उन में आउं बि शामिलु आहियां उनमें छा थींदो हुओ त असां सॼो सेमिस्टर कचहरियुनि में दोस्तनि सां गुज़ारींदा हुआसीं ऐं आख़िरि में जॾहिं पंद्रहं ॾहें बचंदा हुआ त उन ॾींहंनि में पढ़ाई कंदा हुआसीं ऐं उहो पढ़ाई बाक़ाइदा अहिड़ी हूंदी हुई जो असां सेवनटीज़ परसेंटेज में अची वेंदी हुई फस्ट डिवीज़न में अची थी पर शुरू में असां उनखे एतिरो अहमियत कोन्ह ॾींदा हुआसीं पढ़ाई शुरू खां ई कजे पहिरीं सेमिस्टर खां कजे ऐं ॿी ॻाल्हि इहो त कल्ह टियों ॾींहुं हिकिड़े दोस्तो फोन आयो मूंखे चवंदा यार मुंहिंजे भाउ खां मूं पैसा घुरिया ऐं हुन मूंखे चयो त यार हा ॾिसूं था कयूं था ऐं सुभाणे तूं मूं वटि ऑफ़िस अच जां पोइ करे वरितासीं सो मूं हुनखे चयो मुंहिंजे या ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं हुनजे लाइ तूं अहमियत जो हामिल हुजे हां प्रयोरिटी जेकॾहिं तुंहिंजी हुजे आहे हुन वटि त हू तोखे ॾेई छॾे इहो इहो बहानो न करे आ त मूं वटि तूं ऑफ़िस अच पोइ तोखे ॾींदुसि फलाणो कंदुसि सोट्स ऑल इट्स ऑल अबाउट प्रियोरिटीज़ मुल्कनि जी तरक़ी जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं त उनमें बि इहो ई प्रॉयोरिटी जो वॾो अहम रोल आहे मिसाल तौरु कंहिं बि मुल्क जी तरक़ी जो राह जे पाण ॾिसूं त उन ख़ैरु हूंदा त मल्टीपल फैक्टर्स आहिनि पर मेन फैक्टर जेको आहे उहो हुन मुल्क जी तरक़ी जो तरजीहत ते हूंदो आहे त हुन मुल्क जी तरजीह कहिड़े शयुनि ते आहे मिसाल तौरु पाकिस्तान में मिसाल वठो त पाकिस्तान जी तरजीह जेको आहे सो सॼी फोर्सिस ते आहे त मतिलबु स्ट्रॉंग हुजे ताक़तवर हुजे आइटम बम ताक़तवर हुजे उनजी रेंज वॾी हुजे इहे इहे उनजो तरजीहत आहिनि स्टेट लेवल ते जॾहिं त जेके तरक़ी याफ़्ता मुल्क़ हूंदा आहिनि उन्हनि जी तरज़ियाता हूंदियूं आहिनि तालीम सिहत इंफ्रास्ट्रक्चर असां जेकॾहिं पंहिंजे मुल्क़ जी सूरत ॾिसूं त उनमें कॾहिं बि तरजी तालीम ते कोन्ह रही आहे तालीम जो बजट मुंहिंजे ख़ासि मुश्किल सां ॿ परसेंट बि कोन्ह हूंदो इंफ्रास्ट्रक्चर असांजो तबाहु लॻो पियो आहे वॾनि शहरनि खे छॾी बाक़ी नंढनि शहरनि में तव्हां ॾिसो त हुन में रोड्स खां वठी बिजली आहे कोन पीअण जो साफ़ु पाणी कोन्हे ऐं वॾनि शहरनि में बि हाणे त ज़ुल्म लॻो पियो आहे पर वरी बि जेकॾहिं ॾिठो वञे जेक त क़दुनि वॾा शहर नंढनि शहरनि खां मुख़्तलिफ़ आहिनि जॾहिं त जेका तरक़ी याफ़्ता मुल्क आहिनि उन्हनि जेक ता में जेकॾहिं तव्हां ॾिसो त हिकिड़े वॾे शहर में ऐं हिकिड़े नंढे शहर में ॿिनी में बेसिक जेको इंफ्रास्ट्रक्चर हूंदो आहे उहो साॻियो हूंदो आहे मिसाल तौरु जेके कैनेडा जो जेक मिसाल वठूं था टोरोटो में बि तव्हांखे ओहिड़े ई क्वालिटी जा रोड मिलंदा जहिड़ा हिकिड़े कैलगिरी जे आसपासि कंहिं नंढे ॻोठ में हूंदा बेसिक एजुकेशन जेको आहे उहो बि उते बि हूंदी ऐं नंढे ॻोठ में बि हूंदी ॻाल्हि कयूं इंफ्रास्ट्रक्चर जी त उहो बि तकरीबनि वॾे शहर में ओढ़ो हूंदो त नंढे में हूंदो बुनियादी सहूलियतूं सिहत जूं हॉस्पिटल साॻिया आहिनि रोड साॻिया आहिनि तालिमी निज़ाम मतिलबु प्रिटीमच एवरीथिंग इज़ सेम सो इहे इहे जेके तरजीहयात हूंदियूं आहिनि इहो अहमियत जूं हामिल सो अचो त ज़िंदगी में तरजीयात जेके इम्पोटेंट आहिनि उन्हनि खे असां अॻिते आणियूं गैर अहम अपन के दर्द को सो उम्मीद है है जो वीडियो तांके मददगार साबित हों तो ऐसा घर पर होस्ट हैं दो साफ़ साफ़ और हो जो खुश जो आबाद हो जो संस्लाब्द साफ़ सलाम।